भाई खुशामंद करणा, कम तै कम मायका में तो राज रज लेण दे उसनै। बेटी, इसी भाभी भी भागां आळ्यां नै मिलै सै, हैं? ना नणदां के लिए खसी ए लगा ली सै। तो माँ, घर में ढाई आदमी सां आपां, न्यू हो के भाई 15-20 जणा का कुणबा है, वा सूती पड़ी है, मैं एकली लाग रही हूँ, तो चड़ चड़ पड़ पड़ करूँ भी मैं। ए, वो आप तो 11 बजे बिना ना उठे। हे माँ, ठीक सै, तू या चा पी ले नै, क्यूँ सीळी करे है? ठीक सै बेटी, पी लूंगी मैं तो, कर ले तू अपणा। ठीक है माँ। बावळी, न्यू कोनी दोनों लाग गी तावळी काम नै सुलटा ल्यां, जगावै ए कोनी। चलो ले, चाहे बहू करो और चाहे छोरी करो। ना, मत मार, मत मार। भाभी! निशा? निशा, बेटी, के हो गया? माँ, के हो था? होश कै है? इसने फेर तो वही सपना देख्या है, है निशा? हाँ भाभी, मन्नै आज फेर वही सपना देख्या कि कोई मन्नै मारण लाग रह्या। मारण लाग रह्या सै? देख, तू ठीक है? हर सारे परिवार के बीच में है, हैं? माँ, लागै बेबे का इलाज करवाणा पड़ेगा। देखिए, न्यू कत्ती दुखी होगी, बता। बेटा। सोण तो पांदी कोन्या बेचारी। फिर इनकी तो सही कह सै। झाड़ा झपटा किमे करवाणा तो पड़ेगा। इब या तो पूरी रात सो भी ना सके, अर तो दिन लिकड़्या तो भी इसनै इसे इसे सपने आवैं सैं। इसा के होया? बेटी, तू ठीक तो सै ना? हाँ माँ, मैं ठीक हूँ। निशा, तू 20 साल तै यो ही सपना देखदी आण लाग रही है। कम तै कम न्यू तो बता दे, उस सपना में लुगाई है, आदमी है, के करणा चाहवै हैं तेरे गैल, के दिखै है तन्नै? भाभी, अगर मन्नै न्यू साफ दिख जा तो मैं बता ए दूँ कौन है, के है। बस मन्नै अपणा चेहरा साफ दिखै कि कोई मन्नै मारण लाग रह्या है। अर वो है कौन जो मेरी जिंदगी के पाछै पड़ रह्या है? मन्नै चैन तै सांस भी ना लेण देता। कुछ कोनी, बेरा है, सपने सपने होया करै हैं। आँख खुली अर एकदम फुर्र देसी होके उठ ज्या है। देख, हकीकत तो या है कि हम सारे तेरे धोरै हां अर तू कतई ठीक ठाक है, समझी? अर बेटी, दिमाग में या बात बिठावै ना, भूल जा इसनै, नहीं तो ये दिखी जांगी सारी हाण। ठीक सै? सपने का के है? सपने तो मैं रोज बेरा ना के के देखूं। तन्नै तो काल देख्या था ना, तो बतावै था राजकुमारी आई है, परियां का लोक तै उतर के, ये ना खजाना देगी। पर भाभी, सपने हो हैं, मानूं हूँ अक वे सपने रहवै हैं, पर हमेशा एक का सपना देखणा यो। बेरा है के, एक चीज नै दिन भर 50 बार सोच ले तू, दिन भर उसनै सोची जागी, सोची जागी, तो सपना में वो ही चीज आवैगी। क्योंकि जो दिमाग हो है ना, न्यू कह्या करै, दो दिमाग होया करै, एक तो सो ज्या है अर दूसरा जो छोटा दिमाग हो है, वो सारी रात काम करै है। तो सिर्फ उसमें वो ही उधेड़ बुन चालेंगी अर वो ही चीज प्रेजेंट में दिखेंगी जो तन्नै सोच्या है दिन भर तै। अर हर रोज तो यही तो सोचती रहवै है माँ। बावळी बेटी, तू काम धंधा लागी रहा कर, तेरै भूल पड़ ज्या, आगी समझ में? चल, मैं चा ल्याऊं बणा के। हाँ। घणी वार वार ताई है ना, सोवै सै ना। खड़ी हो ले, मुंह मां धो ले। चल, मुंह धो ले इतने। चा बणा के ल्याऊं मैं। मेरी बणा दी भाभी। हाँ, ठीक सै। इसनै प्या दो चा पहला। पाणी की दूध की बणेगी। बेटी, मेरा ना, मेरा तो आप दिमाग हालण हो रह्या सै। इसा के हो रह्या सै इस छोरी का कि 20-20 साल का सुपना आया करै सै। माँ, इब एक बात बता, जब बचपन में इसनै सपने आण लग गई थी, मैं तो खैर काल आई हूँ घर में, तो कम तै कम उस टाइम पर ध्यान कोनी दिया कि ते इसा डॉक्टर कै दिखा ल्यो जो इसका दिमाग का इलाज करता हो, या कोई तो रीजन होगा ना इन सपन्यां का। बेटी, मैं तो बस न्यू सोची जाया करती, बाळक सै, सपने सपने न्यू आया जाया करै। अर इब तो किमे दिन भर, दिन भर घणे कोनी आण लग गए। माँ, एक सपना हर रोज आणा ताज्जुब की बात है। अर जब तो तू बतावै थी, अक छोटी ही थी, बोल्या भी ना करदी, जब भी न्यू चमक्की पड़्या करदी, तो इसनै बचपन तै ही वो चीज दिखै है। बेटी, मंदिर में जिब तो झाड़ा झूड़ा लगवा लिया करदी मैं, पर वो सपना तो इसका पैंडा ना छोड़ दिया ना। के कह सकां हम? चल, घणी टेंशन ना ले, तेरा बेटा आण आळा है, उसनै लेके नै अर किते दिमाग दिमूग आला डॉक्टर कै लेके चले जाइयो, वहाँ पूछ लियो। करणा पड़ेगा बेटी किमे न किमे, तो या स्याणी होगी, बाळक थोड़ी ए रह री सै। अर तड़कै कोई रिश्ता रास्ता भी देखांगे, हैं, ब्याह थ्या के घालां भी गे, अर जै उड़ै भी ये हरकत होई तो। अपणे घर में कोई इसा काम तो नहीं होया है माँ, के बेरा कोई मतलब हो कुछ इसा? ना बेटी, किमे ना होया, सारा सब किमे ठीक ठाक सै आड़ै तो। चल, चल माँ, ले बाट देख लियो। अरे लक्की। हाँ माँ। 2-3 दिन हो गए, तू कॉलेज कालेज में क्यों ना जांदा? माँ, काल शनिवार की छुट्टी थी और आज एतवार की, काल जाऊंगा। और फिर वो ट्यूशन टाशन के कहा करे, उड़ै भी तो जाया करदा। कोचिंग पे? हाँ। माँ, शनिवार एतवार की उनकी भी छुट्टी है। ठीक सै भाई, तन्नै भी मन लग पढ़णा कोई ना। देख, छुट्टी है तो मेरी गलती है? इसने के पढ़ाई करनी है? ले। अरे सोमबीर, तू किस टेम गया था भाई दूध ल्याण? माँ, कै किलो दूध आवै अपणे? 2.5 किलो, या डोली 2.5 किलो की सै, तन्नै कोनी बेरा? तेरे पे कोनी उठता। उठदी कोनी। तेरे पे कोनी उठे बेटा, रोटी तो उठे तेरे पे। के आदमी बणेगा तू? और के बेटा, जिनावर से तो आदमी है मेरा बेटा, इसी भी क्यों बोल्या करे? मेरे हाथ में। माई, चाय बना लेना एक कप पी के। मन्नै तू नू बता, चाय तो बना लूंगी, तू रह कड़ै गया था, किस टाइम गया था, अर कितनी बार में आया सै? पहला तो उसने डेयरी आला ने दूध कोनी काढ़्या था, ओड़ै खड़्या रहा, फिर ऊपर मैं मिल गया, उस धोरै खड़ा हो गया 15-20 मिनट। परमी, अरे वो तो पक्का नाश है, उस धोरै खड़्या ना होया करते। अरे के करां, बाद में मिल जाए यार, खड़ा होणा पड़ जाए। वो मन्नै ही मिला कई बार, मेरे धोरै खड़्या हो जाए, फिर मैं तो भाज जाऊँ। तो घणा तेज भाज लेंदा होगा, मन्नै ऐसा लागै सै, उसका थ्यांदा ही कोनी होगा परमी कै। माँ, 1600 का सूट ऐसा खींच के मारूं, वो दिख दे। अच्छा। जरा कुत्ती भाज रही हो गेल। के हो गया माँ, तू उदास क्यां तै बैठी है? बेटा, उदास के बैठी सूं, तन्नै तो बेरा ही सै, 20 साल हो गए बेटा। बस दिमाग में तै बातें ना लिकड़दी, मन्नै तो ऐसा लागै सै अक बावली हो जांगी मैं तो। या छोरी निशा क्यूकर चमक चमक की नै उठै सै। अर बेरा ना एक के सपना बताई जा सै हर रोज। आज फिर आया? आज फिर वो ए सपना। अर बेरा ना पसीना पसीना हो जा सै। अर बेरा तन्नै, या छोटी थी जिब झाड़े झूड़े लगवा लिया करदी, मन्नै तो कोई इसी जगह भी ना छोड़ी, मंदिर मांदरां में ठाई ठाई रोज हांडी जाया करदी। माँ, या ही तो गलती कर राखी थमने। उड़ै ले गए, उड़ै ले गए, झाड़े लगवा दिए, वो कर दिया। मैं नू कहूँ, इन्हें किते साइकोलॉजिस्ट कै दिखा लो। अबे, रहण दे तू। लट्टू सा फेरया करे। इसा किमे कोनी होंदा। हाँ, पिछला जन्म तेरा भी याद आंदा हो, हैं? इसकै याद आवै नू। हाँ रे, वो के बोला तू, मन्नै तो ये कहणे भी कोनी आवै। किमे कोनी माँ, साबा दिन हांडी जा है, कड़ै चुराहे में पैर आ गया होगा, अर वो दिमाग में चाली जा है। अरे वे, वो घुमाया करे फिरकी सी, देख, उसने स्यामी बिठा देंगे बेबे ने, और नू घुमाओगे, नू, डूं, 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 सारी बात याद आ जाएगी। सांझ तन्नै ले चलूंगा, तेरे आगे घुमाऊंगा मैं फिरकी, ठीक सै? पड़िए, मैं डरूं हूँ, और ना मेरा बात याद आती। तू माँ है ना, दिमाग में ना रखा कर इस तरह की बात। या दिन में साबे सोची जा है, और वो ऐसा न सपना बन के आ जाए इसकी। हाँ रे बेटा, 20 साल की होगी, ये बालक थोड़ी ना रह रही सै, किते ब्याह थ्यावांगे, अर फिर ये सपने इसनै रोज रोज आवैंगे, तो अगले के सोचेंगे? समझ में ना आ रहा, हो के रहा सै इसकै। माँ, कोई धोक धाक मरवा लिया, हो सकै तन्नै बोल राखी हो और तू भूल गई हो। बेटा, अगर किसे दई देवता का बोल भी राख्या सै ना, तो दई देवता दुखी थोड़ी करया करे सै। वो तो थोड़ा सा नू दिया करे चमत्कार सा भाई, मानो उसने, इसको वो नुकसान ना करया करे सै। अर के ना धोख्या है, सब किमे तो धोक पूछ के देख लिया मन्नै तो। फिर भी माँ कर ले याद एक बार, कोई रह गई हो भूल चूक में। भाई, ठीक कह तू, ले और सोचूंगी देखां किमे ना किमे रह गई हो, अपणा तो बाबा दिलसुख की धोक लागै सै। कोई ना माँ, तू दिन में सोची जाइए, दिमाग खराब ना करे, और चाह बना ले अपणा बढ़िया सी। हाँ बेटा, थोड़ी सी बार और डट जा, वा घेर में गोबर पाथण जा रही है मनीता, आके बना देगी। माँ, 1 घंटा में आवैगी, इतना मैं ऑफिस में जाण में लेट हो जाऊंगा। बेटा, फिर तू ए बना ले तो, के लक्की बना देगा? मेरा हाँ, इस पर तो यो भी करड़ा काम हो गया। वो गैस से तळै गेरूंगी, फिर तू ए कर लिया कर ये आधा काम रसोई का। फिर कर लूंगा, फिलहाल तो आज जा कोनी वहाँ देख। ठीक सै, तेरा पीण खातर तो चल्या जा सै, दूध का मग्गा धोरै है। फिर वो तो मैं पाटड़ी पुटड़ी लगा के चढ़ जाऊँ हूँ। पाटड़ी लगा के चाह कोनी बना दे? अच्छा, वो गैस मेरे ऊपर आ गया तो फिर मारना चाहोगे तुम मन्नै? बेटा, न्यू ना बोले, निखद सै पर मन्नै बेरा सै। चल, थोड़ी बार घूम के आवांगे। चल माँ। हाँ, बैठे के? के करूँ तो? के करे के? सारी हाण बाहर हांडी जा है। न्यू बेरा बीमार की देही सै, थोड़ा बहुत आराम भी कर ले। आराम ए करूँ हूँ, और के मैं कस्सी बजाऊँ हूँ? हाँ, कस्सी तो कोनी बजावै, इब बजा ली कस्सी तो, भतेरी बजाई सै, इब कड़ै हिम्मत सै। मन्ने कहूँ थी, मेरे तो सारी हाण दिमाग में या एक ए बात चाली जा सै। या टींगरी आली, या देख ना, कुकर कदे या छोरी फेर तो नहीं आगी सै? अरे पेट में थी ना, जिब मन्ने भी रोज ये सपने आया करते, आऊंगी, आऊंगी। बेरा ना, बेरा किस तरह, किस तरह के दिमाग में सवाल उठे सै। तेरा दिमाग खराब हो लिया के? कोई जावड़ा उल्टा आया सै उड़ै तै? चुप रहा कर, घणी ना बोल्या कर। ठीक सै, बोलूं के, मन में तो बात तो कोनी लिकड़दी। इब या टींगरी ब्याहण जोगी हो रही है, आगे सी के बेरा के के बणा उधेड़ी लागी रह दिमाग में सारी हाण। समझ में ना आंदी, के बण रही है, के ना बण रही है, मर गेली। कोई दिन में पागल हो जाएगी सोच सोच के। अच्छा, जो बनेगा वो देखा जाएगा। ठीक है, बोलण की कोशिश तो घणी ए करूं, पर बोलदी तो कोनी। इस बात पे मट्टी गेर दे। 25 साल तो बेरा कोनी पट्या ने, अर किसे दिन बेरा पट गया ना, तो कित्ते के भी नहीं रवांगे। ठीक है, खरड़ा काम हो रहा, इसा हो रहा है जाण तो के बेरा के खू गया सारी हाण। बस ठीक सै, रोटी घाल दी बे। घाल दे। निशा, जाके अपणा कमरा में सो जा, देख वारे हो रही है, तेरा भाई भी आण आला हो रहा है। नींद नहीं आंदी तने? भाभी, नींद आती होती तो मैं सो नहीं जाती। और मैं नींद के बारे में सोचूं भी ना, तो मेरे तो मन में एकदम तो वो डर सा आ जा, कदे फिर वो ही सपना दिखे। देख, मेरी बात सुन, न्यू कहा करें, डर के आगे जीत होवै है, और जितनी डरेगी उतना ही भय भीतर बैठेगा। Our new कहा करें, भय का भूत होवै है, इसने बाहर काढ़। कित तै काढूं भाभी, मैं तो मैं सोचती भी कोनी। अक ले मैंने कुछ सोचा है मन में, वो ही सपना आ जा। सोचूं तो न्यू अक ले आज की रात तो बढ़िया ढाला कट जागी, पर मन्ने के बेरा, वो सपना पैंडा ही कोनी छोड़े। अक तू रात ने फेर मरेगी, इस मारे मन्ने तो डर लागे, कोनी सोया जाता। देख, मेरी दादी बेरा के कहा करदी, न्यू कहंदी सपना में हर रोज मरया दिखे ने, तो उसकी उम्र बढ़्या करे है। तेरी उम्र बढ़न लाग रही है, अच्छी बात सै। ना भाई, मन्ने ना चाहिए इतनी लंबी उम्र, छोटी ए ठीक सै। रोज का के जीणा रह जा भाभी, पूरी रात तो सोऊं कोनी, उस सपने में मरे जाऊं, तड़के दिमाग में दर्द हो जा। ते दर्द ने काढ़ दे। मैं न्यू कहण लाग रही, अपणी सोच ने बदल। और जब तने न्यू लागे है ना कि डेली एक ए सपना दुखी करे है, भय आवे तने, कुछ भी आवे, हनुमान चालीसा चला के सो जाया कर, सब तै बेस्ट चीज है। मन्ने भी कई बार डर लागे ना, तेरा भाई ड्यूटी पर रात नु होवै है, हनुमान चालीसा चला के सोया करूँ मैं। हाँ? हाँ। फिर कोनी डर लागे? जमा ए कोनी लागे मन्ने तो, इतनी अच्छी नींद आवे और तड़के आराम तै उठूँ। ठीक सै तो, इबकी बार यो काम मैं भी करके देखूंगी। हाँ, या करके देख लिए। ओके। अर इब तू सो जा, देख तड़के फिर उठना भी है, कॉलेज में भी जाना है, आज तो छुट्टी थी, चल भाज ले। भाई कोनी आया, आड़े सो जाण दे ना। इब आंदा होगा वो। आओगा जब चली जाऊंगी। ये जिद्दी छोड़ दे, घुसण मारूंगी। ले, वो आ गया। ये भाई भी दुश्मन सै मेरा। आजा भाई, आजा। क्या हो गया? के बतलाओ थे? बैठ, बता तू। के मैं ना, इसका डर दूर भाज जा, ये ना मंत्र बताऊं थी मैं, ये मंत्र कर लिया कर बस। कौन सा मंत्र बताया तो? ना वो म्हारी नणद भाऊजी की बात सै। तो तन्ने के बात, मन्ने कोनी बता सके? तन्ने डर लागदा तो है कोनी, तेरे तो दुनिया डर लागे है। और मन्ने घणा डर लागे है। हैं। मैं तेरे तै डरण लाग रहा है। हो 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 हो, दिखे है, पिंडी कांपती होंगी है ना? और मैं तो धूजूं हूँ भीतर तै। चल ठीक है, रोटी ले आऊं मैं घाल के, बैठ जा तू। रोटियां की भूख तो कोनी यार, आज ऑफिस में एक बर्गर खा लिया था। ये बर्गर, पिज्जे, ये खाई जा, फिर न्यू कहे मन्ने चालदे चक्कर आण लग गए, आवेंगे। और कड़ै खाऊं हूँ यार, एक हफ्ता में एक दो बार खाऊं हूँ, उसे में तू मुंह फुला के बैठ जा है। अच्छा। और तेरी खातर भी ल्याऊं था, वो भूल्या मैं उड़ै। देख, बर्गर, पिज्जे, ये टिक्की, जो भी है, समोसे, समोसे, मेरे बिना ना खाया कर, खाणे हो तो मेरे साथ बैठ के। इतने का नाम तो मन्ने भी कोनी बेरा। मन्ने समोसे और बस तो बर्गर बेरा था। सही बात। हैं? टिक्की टाक्की, यानी कि तू खावे है। और हाँ। आड़े पड़ोसी पटा राख्या है, वो देखी जाओ हमने डेली। अच्छा। हाँ। ये मेरा पाछा तो ये काम भी करण लागी। मैं है ना ले, चले, मैं बात ना करती तेरे ते। चल, क्या होता है यार? और आज उरे मिल जाके ठीक होया यार, मैं तो तेरे धोरै आऊँ था। मेरे धोरै के करणा आवे था भाई, मैं तेरा कर्जा ले रहा हूँ, अक किमे दे के भूल रहा है। के यार, तेरी सारी हाण मजाक करण की आदत है ना, या जा कोनी, कर्जा ले वो आओ तेरे धोरै के। चल बता भाई सोमबीर, के कहो था? अर कित्ते मिल जूं तन्ने रास्ते में? तेरे धोरै मिलण जाऊं था, तेरे धोरै आऊं था, इसा के काम है, बता। अरे काम तो घणा गहरा है यार, बात नू सै, बेबे होगी जवान, सुवासण हो रही है, नू सोचा कोई रिश्ता देख द्यां किते और ब्याह करके उसने फारिग हो जावां। तो फिर ब्याह दे सोमबीर, इसमें मैं के कर सकूं हूँ, नू बता। अरे मैं खुद एक कुंवारा हांडण लाग रहा यार। तू तो भाई करवांदा कोनी ब्याह, कदे खर्चा बढ़ जा ब्याह पाछे। यार के खर्चा हो था, नू बता। बड़े बूढ़े नू कहा करें, बहू के तो सुख ए घणे होया करें। अर चाहूँ तो सोमबीर मैं भी घणी हूँ, अक मेरे भी लाल ताळे आ जे। अर बाहर तै आऊँ ना मैं, आंदे गेट खोल के पूछे, पाणी ल्याऊँ जी, चाह बना दूँ, रोटी ल्याऊँ। फिर इसे कर्म तो कोनी यार सोमबीर। तो करवा ले ना ब्याह, कर्म क्यां तै कोनी, सुथरा कमावै है, अच्छा घर बार सै। तो करवाणा ना सोमबीर, मैं नाटूं थोड़ा ए हूँ, तेरे किते ना काम हो तो तू करवा दे भाई। अच्छा, वो पाछे देखांगे, तू मेरे लिए बात का जवाब दे। कोई है कोई ध्यान में, कोई छोरा पढ़्या लिख्या हो, छोटा परिवार हो? नू है यार, घरां काम तो करदी कोनी बेबे, ना किसी चीज का ज्ञान उसने। और बड़ा परिवार होगा ना, तो सबकी रोटी पाणी, सारे काम करने, दुखी हो जाएगी। देख सोमबीर, इसा मेरे तो कोई निगाह में सै कोनी, और मेरे कहण तै इसी बालकां तै कोनी बण्या करदी बात है। तू एक काम कर, काका गेल्या बतला ले, काका करवा देगा यो काम। अरे काका गेल्या बतला लिया, मखा तू गाम गुआंढां म्ह हांडै है, कोई ध्यान में हो इसा, मैं नौकरी लाग रहा हूँ, तो तेरे पे पूछ लिया मैं पहला, तू है मेरा खास यार। चलो, कोई निगाह में होगा ना सोमबीर, जरूर बताऊंगा। अरे इब तो मैं लेट होने लाग रहा हूँ, इब तो मन्ने जाण दे। अच्छा, यानी कि चाह पानी कोनी प्याऊं घरां? अरे चाह पानी कोनी, मन्ने जाणा है, बाट देखण लाग रहे हैं। ठीक सै भाई। ठीक है। आज मैं भी चालूंगा नींद फिर। लक्की रे। लक्की। अरे सोमबीर। हाँ? इसका क्या हो गया, देखिए। लक्की। ओए। अरे के बड़ गया? के सही है? के हो गया माँ? मन्ने कै रुक्के मार लिए, धोरै बैठा है तो भी कोनी बोलदा। अरे नू बोले जिस तरह यो बोल्या है, गाने सुणूं था। ये इसमें कुकर गाने आ जा सैं? 1000 रुपया के सही है, इससे में गाने नहीं आओगे तो क्या में आओगे? भाभी, एक गिलास पानी लाइए। ओहो, आए, और चला के इसे? के हो गया माँ? के हो गया के? ए कॉलेज में जा सै और आवे सै, इब तू स्याणी हो रही सै, एक आधा घर का काम कर लिया करे। तो मन्ने एक गिलास पानी ए तो मांग्या है। तो तेरे पे वो पानी कोनी पिया जा के? आ घड़ा छात पे धरया सै। इब तू बड्डी हो रही सै, किमे काम धंधा घर का सीख ले, आगे गाल दुआवेगी। अर तेरी रांड काटूंगी, इसी जगह पे काटूंगी, तेरा भेद भी नहीं लागेगा, समझ गई? सिर पे घणी बैठ गई। क्यों माँ इतनी बोल रहा है? के करूं, दिमाग खराब कर रख्या सै। ऊँट की ऊँट होगी, पर इसका शर्म ए कोनी। मेरे भाई की ढाला भेद ना चालण दे, हैं? जुकर मेरा भाई मारा था, उसका भेद ना चाल्या था, नू ना भेद चालण दे। तू के सोचे थी, भाई का भेद ना चाल्या तो मन्ने भी मार देगी? छोड़ूं कोनी तन्ने, जी ते मारूंगी। अपने भाई का बदला जरूर लेऊंगी मैं तेरे ते, जरूर लेऊंगी। तेरा भाई उरे खड़्या रे, क्या बोलण लाग रही तू? पर किसका बदला लेगी? फेर इसका के हो रहा सै? के चलण लग रहा हो? निशा, निशा। माँ। बेटा, तू के इसी इसी हरकत करण लाग रही सै, के बात है? चेत करे। के हो गया तेरे? बेरा ना भाई, चक्कर सा बंध रहा। और तम मन्ने क्यों धमकाण लाग रहे हो? मैंने तो पानी ए मांग्या है। तो तू ए बोले थी ऊंची ऊंची, तेरा भेद कोनी लागण दूं, भाई का वो हो गया। मैं? हाँ, तू ए। किसने मारेगी तो मन्ने मारे थी, अपनी माँ ने? माँ, तू पागल हो रही, किसी बात करे है? अर तन्ने मार के मैं कड़े जाऊंगी? तन्ने नू बेरा है, अब तेरे बिना मैं रह कोनी सकती। अच्छी बात करे है, झूठ तो कम बोल ले। तो ईब लग यो के था, माँ की घेटी बोचण चल रही तू? माँ, देखिए के बोल रहा है, मैं घिट्टी क्यों बोचूंगी भाई? बेटी। तो माँ, मैं झूठ बोल रहा हाँ? और हम दोनों मार दिए थे तन्ने तो एक बार मैं ही। हैं? नू बोली, मेरे भाइया का भेद ना लाग्या तो मेरा भी ना लागण देगी। बेटी, तू अपना आप किमे कंट्रोल कर ले। तू मन्ने मारेगी के? बेरा ना किसी किसी हरकत करे है। इस दिमाग ने ना खाली रख्या कर, कड़े साबत दिन सोचे जा है। के सोचूं मैं, किमे ना सोचती। मन्ने तो एक गिलास पाणी मांग्या था भाभी पे, और के करया मन्ने? तुम सारे के सारे मेरे सिर पे चढ़ रहे हो। टाल कर दूंगी मैं तो, आप कर लूंगी अपना काम। पाप हो गया जणू तो कॉलेज में तै पाणी आके मांग लिया तो। बेटा। इसके तो रंग रूप बदल गए थे एकदम। के थी अर के तै के बन गई थी। सारे शरीर में धूजणी छूट रही सै। किमे समझ में कोनी आ रहा। माँ, तू इसके घणी मुंह ना लाग्या कर। कोई समय तो हम दोनों ना होंगे, तो तन्ने तो बीच बाच देगी, तेरी तो घेटी घाटी। हाँ बेटा। इसका ख्याल रखा कर माँ। चक्कर उसने के, चक्कर तो मन्ने आण लाग गे। इसका कॉलेज कालेज बंद करवा दो अर घरां बिठा के काम कुम सिखा दो। कोई दिन में ब्याह आली हो रही है। और ब्याह आली के हो रही है, दिखदा कोनी। रिश्ता रास्ता देख ले भाई, तई हुए। अरे गया था भाई, चलाई है एक दो जगह बात। हाँ बेटा, बस इन्हें ब्याह के घाल देंगे ना, फिर चिंता खत्म हो जाएगी। ठीक सै बेटा, बैठो तुम। या चिंता तो माँ जिंदगी भर रहेगी। आड़े नू चाल रहा है कि ओड़े भी नू करण लागी, फिर उनके तो दूसरे दिन उलाहने आवेंगे। ठीक है बेटा, फिर जमा कित्ते के ना रहांगे, ब्याही रहेगी ना कुंवारी। रिश्तेदारी में थू थू हो जाएगी अपनी। ठीक सै बेटा, मैं उसने संभालूं हूँ एक बार। निशा। बेरा माँ, मेरे भाई का रिश्ता पक्का हो गया। अर मैं तो एक महीना पहला जाऊंगी। नू कहो था, अक बेबे तू नहीं आओगी तो काम क्यूकर चालेगा? मखा ठीक है भाई, तू चिंता ना करे, मेरी सासू बहुत अच्छी है, माँ मन्ने आपे भेज देगी। माई, माँ, ए माँ। हाँ। है मासी, क्यूकर डरी है देख। कड़े खू री थी, मैं तो जब की बात करण लाग रही हूँ। हे बेटी, के खू री थी? मैं तो खोड़ में ना रहंदी। मतलब, के हो गया? हाँ करण, चिंता एक चिता बन जा सै। मेरी चिता तो तैयार होगी। माँ, किसी बहकी बहकी बात करे है। बेटी, निशा की ये हरकत देखी, आज फिर तन्ने बेरा है, उसने किसी किसी बात करी है, अर मेरी घेटी भींचण भी चाली आज तो। घेटी भींचण चाली? हाँ, नू कह सै तन्ने मारूंगी, बदला लूंगी। क्यां का बदला लेवेगी मेरे तै, मन्ने के कर दिया इसा? माँ, ये हरकत तो कोनी करया करे, क्यां का बदला, कदे मजाक कर दी हो माँ, तन्ने बेरा उसका मूड का, वा ऊँ डराती होगी तन्ने। ना बेटी, बहुत गुस्सा में थी, अर बस न्यू कह तन्ने खत्म करूंगी, तन्ने खत्म करूंगी। अर फिर अचानक तै कदे भाभी कहवै थी, अर फिर उसकै थप्पड़ मार दिया सोमबीर ने। पाछे एकदम माँ कहण लागी, मेरे तो समझ में ना आंदा, इसमें किमे न किमे बड़ गया बेटी। तेरे ती भाभी कहो थी? हाँ, इसकै ऊपरी आपरी आला हो गया दिखे बेटी, संभाल ल्यो तुम, मन्ने मार करेगी या किसे दिन। माँ, माड़ा मन ना करे, के बेरा इसकै दिन भर दिन भर के होता आण लाग रहा है। मेरे तै भी घाट ए बोले है, कटी कटी ही रहण लाग गई आजकल। अरे तो या श्यामी होके हरकत करण लागी इसी। पहले तो सुपने सुपने आया करते इसने 20 साल तक तो। अरे मन्ने उसका ब्याह का जिक्रा कर दिया था। मखा इब बड्डी होगी, थोड़ा बहुत घर का काम सीख ले, अर ब्याहवांगे, आगे उलाहने देवेंगे बस। हाँ, तो इसे बात पर तो उसने ड्रामा खिंडाया होगा माँ। अक तू डर ज्या, फिर उसने काम की ना कहवे। तन्ने बेरा है ने, काम करण की उसने आदत कोनी। अर तू क्यों कह्या करे माँ? मन्ने तेरे ती 70 बार मना कर रख्या ने, मैं रही, अपना आप कर लिया करूंगी मैं। ना बेटी ना, यो ड्रामा कोन था, इसमें जरूर किमे न किमे कोई भूतनी भातनी बड़गी। अर या कदे श्यामी कोनी बोल्या करे सै, अर आज तो इसने हद ए कर दी। माँ, आजकल होवे तो है, के बेरा अपणे घर में घणी सुख शांति है, किसी ने जलता बलता न करवा भी दिया हो। हो सके सै बेटी, पर के मिलेगा किसे ने करवाणिये ने, मेरी बेटी पागलां बरगी होंदी जावे सै। माँ, आजकल तसल्ली कोनी। म्हारे गाम में एक काकी थी, उसने पूरे परिवार का करवा दिया था। उनका आदमी कई मरे हैं घर में एक एक, एक एक करके सारे एक्सीडेंटां में। तो के तसल्ली है माँ आजकल? कदे खामखा नै इसका हाथों कुछ अनर्थ ना हो जा। मेरी माँ तै बात करके देखूं मैं। हाँ, बूझ ले, स्याणी लुगाई सै, किमे तो बतावैगी। मेरे तो बेटी दिमाग में किम्मे कोनी आंदा, मैं तो सब किम भूल गई। अर ना मैं पागल जरूर हो जाऊंगी। मेरे को तो मेरी पाली पोसी बेटी इसी इसी हरकत करे सै। माँ, तू रोया ना करे, मेरे तो तन्नै बेरा रोंदी कोनी देखी जावै तू। के करूं बेटी, मन्नै किमे सूझदा तो कोनी, मेरे तो बस न्यू रही जा है, मेरी बेटी के गैल किमे हो ना जा। देख, मैं बेरा है, एक बार तो निशा तै बात कर ल्यूं मैं, निशा तै बात करके फिर मेरी माँ तै बात करूंगी मैं। हाँ, कोई ना कोई समाधान लिकड़्या हो तो इस बात का। हाँ बेटी, तगाजा करो, छोरी नै संभाल लो। अरे इतना माँ, थोड़ा ठंडा ही दिमाग राखिए, छो छा आज पाछा ना करिए अर ना ठाइए। ना बेटी, कोनी करूँ, मन्नै कदे ठाया ही कोनी बेटी, 25 साल की होण हो रही सै। अर बस इसनै आके ना या दोष जमाण की आदत पड़ रही है। भाभी पै पाणी लेणा, रोटी खाई, बणी बणाई खाणा। मन्नै थोड़ी सी धमकाई थी कि तू बड़ी होगी, किमे सीख भी ले। कोई बात ना माँ, मैं अपणा आप अपणा तरीका तै कह दूँ रे, या के मन्नै नाटै रे। रो ना माँ, रो ना। देख, तबीयत खराब हो जाएगी। अर एक काम कर, आराम कर ले। ल्या, मैं एक बार निशा धोरै जाऊँ हूँ, मैं बात करूँ हूँ उसतै। हाँ बेटी, उसनै प्यार तै समझा दे, दिखा। ठीक है माँ, तू कर ले, आराम कर ले माँ। ये तो पिछले महीने की है। निशा। हाँ भाभी। के पढ़न लाग रही है तू? किमे ना, आज नोट लेके आई थी और उसनै भी फोटोकॉपी करवा राखी सै, देख। चल, इसनै तो छोड़। और भी इनके? इन्नै तो पाछै पढ़ लिए तू। के हो गया? देणे हैं मन्नै उसके ये। कोई बात नहीं, मन्नै तेरे तै दो चार एक बात करनी है। दो चार क्यों, घणी कर तू। न्यू बता, आज के हो गया था तेरे? कुछ भी ना। ना, मैं खेत में जा रही थी, पीछे तै किमे न किमे तो होया है। मेरे कुछ होया होता भाभी तो मन्नै दिखे है ना, और सही सलामत थारे आके बैठी हूँ। माँ सारी बात बता दी मेरे ती। तो मन्नै के बेरा माँ नै के बताई है। हाँ, मैं कॉलेज में तै आई जब मन्नै आके ना एक गिलास पाणी मांग्या था और वो भी आप तै एक रुक्का मारा था। तन्नै माँ की घेटी कोनी बोची? तू भी पागल होगी के? मैं माँ की घेटी क्यों भींचूंगी? सारे उड़ै मेरे सिर पे चढ़ रहे थे अक तू के बोलण लाग रही है, के बोलण लाग रही है। मेरी बात सुन, तन्नै माँ की घेटी भी बोची है, अर माँ नू कहवै थी, बेरा नी किसी किसी बात करै थी, भाभी कह के बोली है कुछ और। तू एक बात बता। मैं अर माँ नै भाभी कह के बोलूं? एक वो तो जचण की बात है या? वो तो देख, माँ तो बूझ ली, तेरा भाई भी था उड़ै, लक्की भी था, मैं उन तै बूझ लूंगी, फेर के करेगी? वो सारे तो झूठ बोले कोनी। अच्छा, तू सारी बात छोड़, बचपन में कोई ऐसा हादसा होया हो तेरे गैल, भाई माँ किते जा रही हो, तू एकली हो, किसे नै कुछ मतलब इसी अलबाद करी हो, जो डर तेरे में बैठ रहा हो, और वो इतने बुरे बुरे सपने आते हो, चाहे तै कुछ याद करने की कोशिश कर निशा। याद करण की के कोशिश करूं? मैं तो जब भी दिमाग पर जोर गेरूं, मैं होया के है, मन्नै करया के। भाभी, मेरे सच में इब की बात याद कोनी, मैं इतनी पुराणी बात क्यूकर याद करूं? अर जब भी सोचण की कोशिश करूं, होया के है, मेरे दिमाग की नस कती पाटण नै हो जा है, साथ कोन देवे मेरा। एक खबर आई थी और उसमें यूं ही था कि मतलब वा माँ चली जावै है किते बाहर, और काके ताऊआं के मतलब बालकां नै वा एकली पकड़ के ना उसकी मतलब छेड़खानी भी करी है उसकै गैल, और घणी बिरान माटी कर दी। और जब वो मतलब रोई चिक्खी चिल्लाई, जब नू कहा ना अक भाई मैं बताऊंगी, मेरी माँ तै बताऊंगी, तो वा पाणी में डबो डबो के ना वा मार गेरी थी। तो इसा कुछ तेरे गैल मतलब हादसा होया हो भाई, ऊपर तै माँ आगी हो तो कुछ ना कहण पाई हो, तू डरा दी, धमका दी हो, कुछ तो याद करे। कुछ भी याद कोनी, बस इतना याद है माँ चली जाया करती बाहर खेत क्यार में, बाकी हम तीनों भाण भाई आड़े खेल्या करते। अर मेरे तो दो दो भाई हैं, तो मन्नै तो डरण की जरूरत के। अच्छा, तो तू एक काम कर ले, कॉलेज में जाणा बंद कर दे। तन्नै पढ़ना है, घरां बैठी पढ़ाई चाली जाएंगी, क्लास चाली जाएंगी तेरी, कोई दिक्कत कोनी। हो सके है बाहर जाती हो, ज्यादा पढ़ाई का बर्डन हो, या फिर कॉलेजां में आजकल घणे अलबादी बालक हो रहे हैं। देख, कोई भी सी बात सै तो बेझिझक हो के मन्ने बता दे। भाभी, मन्ने लागे तू भी सारा की ढाला पागल हो ली। मेरे मन की जितनी भी बात होवे, थारी गेला शेयर करती होंगी। अगर इसी कोई बात होगी तो मैं क्यों छुपाऊंगी? अर रही कॉलेज की बात, यो साल रह रहा है, क्यों पढ़ाई पर पानी फेरो हो? पढ़ाई पर पानी कोनी फेरदे, मन्ने भी बेरा है, अक पूरी साल भर की मेहनत है। पेपर देण तै तन्ने कोई कोना नाटदा, तू नोट्स मंगाई जा घरा बैठी और अपना काम करी जा। और मैं तो हाँ, घरा बैठ कर ना पढ़े जाऊं और फिर सारे नु कहेंगे, अक तू माँ ना भाभी बोले है, तू माँ की घिट्टी पकड़न भाजा है, फिर तो यो कति पक्का जमा दियो अक हाँ, ये काम तो तू कर रही है। तू मेरी बात सुन, तन्ने मेरे गैल एक बार म्हारे घरां जाणा है। क्यों? क्यों के थी, बस यूं ही। उड़ा एक बहुत बढ़िया डॉक्टर है दिमाग का, एक बार उड़ा चेक करवा लेंगे तन्ने। मैं तमने पागल दिखूं के? बात पागल की कोनी होती निशा, बात इसी हो है, कुछ चीजें दौरा पड़ता हो मन माने, और दौरा पड़ने आगे के होवे है कि उसका, मतलब के होया है दौरा पड़या पाछे वो कुछ भी याद कोनी रहे। हाँ, उससे पहला जो होया है वो किस हालात में थी, के थी, वो याद रहेगा सिर्फ। जो बीच में जो कुछ हुआ है वो सारा भूल गया है। तो एक बार अगर जो इस टाइप का कुछ है तो चेक करवा लेंगे। इसका मतलब मेरे दौरे पड़े हैं? दौरे पड़ते कोनी, मतलब हो सके है शुरुआत हुई हो इन चीजां की, तो पहला इलाज करवा ल्यां। देखी, तू ब्याणी ध्याणी भी है, उम्र हो रही है, इब हम तो परेशान हैं, लेकिन आगला घर जाणा है निशा, एक बार सोच के देखे, कोई इतना बर्दाश्त कोनी करेगा। ना भाभी, फिर तो मैं चाल पड़ूंगी और दिखा लूंगी डॉक्टर का। जे दौरे पड़न लागे तो मैं तो के बेरा कड़ै चक्कर खा के पड़ जाऊंगी। चाल पड़ूंगी मैं गेली, हाँ। नाटती। और जब तक दाऊ ठीक ना हो ना, इतने कॉलेज की जरूरत कोनी। तेरी सहेली ने कह दिए, वो पूनम ने, वा दी जावेगी तने नोट्स, ठीक है? और घरां बैठी अपनी तैयारी कर। ठीक सै। ठीक है, चल इब तू आराम कर, मैं तेरी खातर दूध ले आऊँ हूँ। पढ़ ले, ले, कड़ै गई हो तेरी किताब? इधर ही। ले। निशा, तेरे तो दौरे पड़न लागे, इब तू के करेगी? अरे, वो तो तेरा कॉलेज बंद करवाया है इनने, काल ने बेरा नी के कहेंगे, कदी तन्ने कमरे में रोक कर राखण लाग जाइए। ना, ना, इसी थोड़ी होया करे। और भाभी कवे है, डॉक्टर का जाना है, चले जाओगे। खरड़ा काम हो गया घर में तो। बेरा नी इस टींगरी का के हो रहा है, के ना हो रहा है, हद होगी। के हो रहा है? के बेरा किसी बावली बावली बात करण लाग गया, बढ़िया बढ़िया बतलांदी बतलांदी। बढ़िया की बतलाओ है? सारी घर बीत गई, सारी बतला लेगी सुथरे सुथरे, फिर एकदम तै बेरा नी के के अंड बंड बोलण लाग जा सै, या भी मुश्किल होगी। किमी अंड बंड भी बोल दी होगी, ओपरी का हो और किमी हो, ओपरी का हो तो दिखावांगे। मन्ने तो ऐसा लागे सै, वा सेधण लागी। तू चुप हो जा, मन्ने आगे जो जिक्रा नहीं आना चाहिए। अक वा इस घर में दोबारा आगी। ऊंचा बोले तो के या सच्चाई छुप जाएगी? तन्ने भी बेरा सै इस बात का, मन्ने भी बेरा सै। ठीक सै, तेरे पति जे रागड़ हैं। क्या की रागड़? कौन करे है? अरे के माना वो, मेरे पीहर का कोई जिक्रा था बेटा, उड़े की बात बतावा थी तेरे बाबू ने। अच्छा, मैं न्यू कहूँ था माँ। हाँ बेटा। अपना निशा का रिश्ता देख के आया हूँ। एक छोरा देख्या है, नौकरी लाग रहा है, सुथरा घर परिवार है, छोटा ही घर सै। बेटा, पहली बात तो इब इसका रिश्ता ही कोनी करा आपां। क्या था माँ? बेटा, तन्ने बेरा ए सै, इसके या के दिक्कत सै। अर जे रिश्ता भी करे तो सारी खोल कर लिए अगल्या के आगे। तो माँ, पहला रिश्ता करके छोड़ देंगे, धीरे धीरे आप इलाज करवा लेंगे, फिर ब्याह कर देंगे। इबे क्या बहन जोगी होगी, न्यू रिश्ता होया पाछे सौ बात हो जाए। ना बेटा, खोल करे उड़ी अच्छी हो सै। जब तड़के उन्हें बेरा पाटेगा अर ये हरकत उड़ा करण लागी, या उल्टी छाती पै आण बैठेगी फिर। माँ, किसी बावली बात करे है, एक छोरा है, नौकरी लाग रहा है, एक बेबे है, अर माँ बाप सै, जमा राज करेगी ओड़े, अर ऊपर तो 10 किल्ले हैं। अरे इन 10 किल्ले ने के धोकांगे, या ब्याही थ्याही आड़े छाती पर बैठ गई ना, तो गाम थूकेगा, सब तो भूंडी बन जाएगी फिर। माँ न्यू बता, न्यू सच्चाई बताया कि कौन रिश्ता करेगा इस गेले? बेटा, देख, या झूठ बोल के ना ब्यावांगे, तो भी वा बुझा सी उगड़ेगी, फिर कित्ते के ना रवांगे। माँ, किमे ना किमे करणा पड़ेगा, न्यू तो घरां तो बिठाई कोनी राख सकती इसने। ना बेटा, इब रिश्ता कोनी करां। आगी समझ में? थोड़ा सा और डट जा। हाँ, हम राखी जा, देख ल्यां सां इसका इलाज इलूज करवा के, वा एक बार ठीक हो जाएगी ना, फेर ब्याह देंगे। मैं तो न्यू सोचूं था माँ, सुथरा रिश्ता हाथ लाग गया है, इस तरह के रिश्ते बार बार कोनी आया करें। भाई, बार बार तो कोनी आवैं, फेर सोच विचार तो बढ़िया होणे चाहिए। बाबू, अगले के सारे सोच विचार बढ़िया है, मन्नै सुथरी ढाल उनकी हेरा फेरी ले ली। वो तो ले ली, तू समझदार हो रहा है। अर बड़े बूढ़े कहा करदे अक भाई सोच समझ के रिश्ता करे। अपणे बाळक में जो कमी सै, उसनै मेट के सुथरी ढाल 2-4 महीने में मिट जाए कमी, फेर रिश्ता कर दिए। देख ले बाबू, थारे तै ऊपर होके मैं कड़ै जाऊंगा, थामनै जुकर भी अच्छा लगे न्यू कर लो। मैं तो बस जिक्रा करूँ था, मैं रिश्ता देख्या था। रिश्ता ले करणा ए सै बेटा, ब्याहणी भी सै, बेटी के किसे के घरां खटाई सै, फेर या दिक्कत सै, वा तो अपन मेटणी ए पड़ेगी। माँ, मेरे तो परसों वाली वा आ रही है, के हो गया एकदम इसके? हाँ, तो वा ए तो सोचां सां, इसी हरकत करके सासू का गळा दाब दे, सुसरा का दाब दे, के बेरा के कर दे, हैं? ना माँ, कड़े न कड़े इसकी चेक करवा ले, दिखा लो इसने। भाई, करांगे दिखा के, मैंने के मैं तो हरी तो दिन भर, दिन भर, वा के जीजू भीजै कांबळी, जूजू बाहर आओ, तो वा बण रही सै अपणे। न्यू तो माँ, कद लग इसका ध्यान राखां यहाँ पे, आगे ब्याहणी भी है, सारे काम करणे हैं। के करां भाई, बेटी की जात सै बेटा, बेटा तो एक टाइम फेर भी थोड़ा बहुत पड़्या रहे, अर बेटी आळा तो भुगतणा घणा मुश्किल काम हो जा सै ना। या ही तो डर लाग्गै है, मन्नै भी सोच हो रही है, नहीं ना घर की टेंशन है, नौकरी की टेंशन है, सारी सोच पड़ जा है। और भाई, अरे ये तेरा बाबू सै, यो बीमार रहे सै, इस आळी तो सही सै। थे एक काम कर जा, मनीता नै कह दे, गाम ना चाय की घूंट कोनी पी सै, बणा देगी। ठीक सै माँ, बाकी एक बार विचार कर लियो तामे, के तामनै ठीक लाग्गै है, उस हिसाब तै मन्नै बता दियो, मैं अगला आगे जिक्रा कर दूंगा। ठीक सै बेटा। ठीक सै। यो भी बाळक सै, इसनै भी के बेरा इसी इसी बातां का, रिश्ते का जिक्र तो ले कर दिया, अर स्याणा बाळक होया पाछै रिश्ते आळे तो अब भी आण लाग ज्या करें। रिश्ते आळे आ तो जाया करें, अर कंधी आणी तो न्यू कहा करें, हमनै किम्मे कोनी चाहिए। पाछै या थोड़ी सी दिक्कत होगी ना, तो घणी ही कमी आ जाएंगी। सही कह है, बहुत घणी कमी आ जाएंगी। ए ले आइए मनीता, ए चाय की घूंट। देख ले भाभी, सोच ली बीबी। सोच लिया मन्नै, घर न रह नै के करेगा बता उड़ै? तू के करेगी हांडण का बता, अड़ै भी इसा ए रहणा, उड़ै भी इसा ए रहणा। ओहो, मैं एक दो दिन खातर कोन जाती, मन्नै पूरे 15 दिन लागेंगे। अर मैं निशा का इलाज खातर तो जाऊं हूँ। तो फेर के बात होगी, चल न्यू कर तो, 15 दिन ना राखै तो 2-4 दिन राख लिए, फेर मैं आ जाऊंगा टेम्पू में बैठ के। टेम्पू में चढ़ावैगा कौन? टेम्पू में तो आप चढ़ ल्यूं हूँ, बस में तो ना चढ़्या जांदा। अच्छा, तो धोरै की धोरै टेम्पू कोनी आवै? भाभी, तन्नै राखणा तो सूं ए मैं, टेम्पू पर राख ले, चाहे बस पर राख ले, मन्नै बेरा है तेरा आखर में तू ना ले जावै। देखिए, जींस जांस गाड़ के, जूते पहर के, जूते तो मन्नै तारे भी कोन्या। तो फेर तू इब्बे तैयार क्यों हो रहा है? मैं तो तड़के खातर तैयारी करूँ हूँ, मैं सवेरे उठते ही चले जावां बखत तै। अच्छा, तड़के जाओगी के? और ट्रेन तै जावांगे। बैग आज ठा ए देगी, मैं आज जांदी होगी, मैं भाज के तैयार हो लिया। ये तो पैकिंग पैकिंग करूँ। के बताणा रह रहे भाभी? कावड़ लेण जावां दोनों, चलेगा? अच्छा, ये कावड़ ल्यावैगा तू, हैं? हाँ। तेरे पर दो कोस भाज्या जागा? अरे भाई, तू काम है वो बता ना यार, पहले माथा खराब कर रखा भाभी ने मेरा। के हो गया? क्यां तै माथा खराब कर दिया इसका? लेके कोन जांदी मन्नै। कित जा है? गाम जा है। मैं तो एक काम करूँ, इन कपड़्यां नै द्यूँ काढ़, अरे बैग में आ ए जागा ये मेरे ख्याल तै फिट है, इसका मैं घाल दे इसनै। ठीक सै। अच्छा, लेके जा इसनै तू। हाँ भाई, के करेगा ये उड़ै? ना, ठीक सै, उड़ै रहवैगा। के ठीक सै? घर संभाल लिए, मैं तो जाऊंगा भाई नौकरी पे, पीछे तो कौन रहा घरां? माँ रही, बाबू रह्या। हाँ, माँ बाबू पे घर संभाला गया। अच्छी बात करे यार। राखणा हूँ मैं दोनों ने, किसे ढाल राख लियो। एक बस का नाम लिया, तेरे पे बस में कोन चढ़्या जा। आप दोनों चलांगे, ठीक सै? चाल लिए था। हाँ, इब इनका ब्याह है ना? यो बेरा के, चलांगे अभी। बेरा के सोचा है? हाँ। अक साली सपटी पा जाएंगे उड़ै, मजाक करी जागा। असल तो बात या सै। मैं तो न्यू टाइम पास नै जाऊँ, मैं खा हांडूंगा। बेरा मन्नै बेरा। ए, हम तो यार नहीं बोलो, मैं जाऊँ। सारा बेरा मन्नै, देख ले शर्मा गया ना, बात तो या थी, और किमे बात कोन थी। कद जाओगे तुम? मैं तड़के ही जाऊंगी, और ट्रेन जाओगी ना 6 बजे, तो उस तै छोड़ आइयो। मैं अर निशा दोनों जणी चली जावांगे। तू अर निशा, के मतलब है? मैं नू कोन जांदी। तो फिर निशा ले जाण ला रही, उसने क्यां ले जा? तो निशा के खातर तो जाऊं हूँ, माँ ने बताई कोनी के तेरे ती? ना, माँ ने तो कोनी बताई मेरे ती। माँ तो मन्ने बात करी है। हाँ। तो उड़े सै कोई बाबा झाड़ा झपटा आला, तो एक बार दिखा लेंगे उड़े। इब ती तो मन्ने घरां बताई ना थी, मखा के बेरा के सोचेंगे। फिर मन्ने माँ ती सारी बात बता दी। अक माँ नू नू दिन भर दिन भर हालत खराब होती आओ है, तो डॉक्टरां कै तो दिखा के छक लिए। इब कम तै कम एक बार मेरी माँ नू कह थी, अक बहुत अच्छा है, मतलब म्हारे दादे पड़दादे ही की मानता है उड़े, और तो कुछ कोनी उड़े, बस झाड़ा झाड़ा लगाऊंगी। देख ले, नू है या ठीक हो जा ने, तो इसने ब्याह तै के टोर दें उधर। इब नू सवासण हो रही है, निन्ने विन्ने की सारी देखनी पड़ रही है। वो तो मैं समझूं हूँ स्याणा, जो दिन भर दिन भर घर में होता आण लाग रहा है। आज माँ छक की रोई है, जदे तो मन्ने माँ तै बात करनी पड़ी है मेरे लिए तै। अक मखा माँ नू नू बात हो रही है, और रोंदे भी कोन देखे जा, गलती इनके भी कोनी। पर एक बात और है, या हैरान करण आली बात सै, मेरे नू समझ में कोनी आती कि इसका कुछ भी याद कोनी रहता। के हुआ है इसका गैल, के ना होंदा, सारी भूल रही है। अच्छा, माँ नू कहवै थी अक आज घेटी घाटी बोच दी माँ की। हाँ, बारणा घेटी बोच दी थी। बोल्या, मारूंगी, भाभी है तू, मेरा भाई का बेरा कोन पाट्या, तेरा भी कोन बेरा पाटेगा। बेरा ना के चाल रहा था। हाँ, जब मन्ने ये बात बूझी ना, क्योंकि माँ ने तो बता दी थी मेरे ती सारी। हाँ। जब बूझी जब नू बोली, ना भाभी, मन्ने तो इसा कुछ कहा है कोनी। भाई ने बल्कि मेरा थप्पड़ मारया, मेरे भी नू होगी, मखा वो थप्पड़ मारया तो ना करे है। कड़े माँ की घेटी बोचण लागी, मैं तो जिद मारया है। बेरा कोनी घर में के बड़ गया, अच्छे खासा परिवार था और दिन भर दिन भर हालत खराब होती आण लाग रही है। देख स्याणे, जितने पीसे लागे ने, उतने लगा दे। इसका जो रोला है दिमाग में है भाई, ऊपरी पराई का है, वो ठीक होना चाहिए बस। देख, आप ही तो कोशिश कर सकां हां, अर नू कह्या करें, लाख की ना लागे, उड़े राख की लाग ज्या। के बेरा शायद उड़े जा तो ठीक हो ज्या। वाए तो कहूँ, पहला पूछ लिए तल्ला भाइयां तै, वो कड़े रह बाबा के कुछ है, और उस हिसाब तै चल जाइए उड़े। ना, ना, वो नू कोनी रहता। म्हारे तो उड़े मंदिर है कबीर साहिब का। अच्छा। हाँ, तो उड़े मानता न है बस, म्हारे दादे पड़दादे की है। तो उड़े जो वो पुजारी बैठे है ना, बस वो ही झाड़ा लगावै है। और इसा कोई वो कोनी, ना रुपया का लेण देण कोई, अपनी औकात है भाई कोई, वो तो सिर्फ भंडारा करवाया करे, जिस तरह भाई 10 आदमियां का खाना बांट दिया, गरीबां में जितनी सेवा हो ना, सिर्फ उतना करवाया करे। ना, तू नू कह दिए, नू कह हाथ जोड़ के बाबा तेरा विनती है, इसने ठीक कर दे। तू ये 10 आदमी का भंडारा कर, हम 100 आदमी का करांगे। म्हारे तो या टेंशन काढ दे बस दिमाग में, या टेंशन कसूती बढ़ रही है। मन्ने बेरा है, एकली आपका चिंता थोड़ी ना है, मेरा भी तो है। मैं अरे तो इस घर में मैं एकला कमाणिया हूँ, बाबू है यो बीमार पड़्या, ये छोटनी अब किमे होंदा कोनी। बाहर के भी टंटे रहे हैं, घर के भी रहे हैं, सारे ख्याल रखने पड़े हैं। समझूं स्याणा, या ये तो भड़क कोनी खत्म होंदी। घर में आप ए तो सां, अर जे तड़के ब्याही भी जाओगी, कुछ आगे बेरा नी कौन किसा मिलेगा सामणिया, अपने ऊपर बात आओगी, नू कहेंगे भाई भाभियां ने नू करया होगा, काट दी इसकी रांद, इलाज तो करवाया कोनी गया होगा। तड़के ताने तो फिर आप ही ने मिलने हैं। रिश्ता वाली बात तै याद आया, एक रिश्ता देख्या था इस खातर। छोरा सुथरा लाग रहा है, घरां चार ही आदमी है, सुथरे के ले आवें हैं। माँ बोली रिश्ता कर द्यां, माँ नाटै ही पे, बोले ना रिश्ता कोन करदे। माँ रिश्ता कर द्यां, साल दो साल चला लेंगे, इतने या ठीक हो जाएगी, फिर ब्याह दें अपन। अपन बताने की जरूरत सब हमारी यो दिक्कत है। ना स्याणा, झूठ के सहारे रिश्ते ना चाल्या करे हैं, वो तो सच्चाई के ऊपर कायम रहा करे। Our new कह्या करे बड़े स्याणे, अक एक झूठ ने छुपाण खातर 100 झूठ और बोलणी पड़े है। अर जिसने ये झूठ का आदत हो जाए ना, वो बोलता ही चल्या जाओ है। तो मैं तो सलाह देती कोनी या। कई बार ऐसा होया करे स्याणी, किसे झूठ तै किसे का परिवार बसदा हो ना, तो बसा देना चाहिए। वो झूठ झूठ नहीं रहंदा। देख, मैं तेरी बात मानू हूँ, पर वा झूठ उस टाइम पर बोलनी चाहिए जब किसी की जान बचदी हो। अर यो रिश्ता तो जुड़या ही कड़े है, जो आप घर बसाण की बात करांगे, तड़के नू कह देंगे, अक इसमें कमी थी, म्हारे तै झूठ बोल के ना ब्याह दी, और फिर इन्हें छाती पे बिठा देंगे, तड़के तलाक दे देंगे, क्यां में बड़ांगे, सारा कसूर अपना ही आओगा। समझा? कोनी यार, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रहा। नीना माँ भी ठीक कह है, तू भी ठीक कह है, मेरा कुछ समझ में आंदी नहीं। निन्ने की सोचूं तो निन्ना मर गया, निन्ने की सोचूं तो निन्ना मर गया। देख मेरी बात सुन, छोरा तै मिल के अर छोरा नै सच्चाई बता दे सारी। उसके बाद वो जो फैसला लेगा वो आप नै मंजूर होगा। अगर जै कोई नेक दिल होगा तो ये बीमारी तो किसे के बस की है कोनी। अगर जै समझेगा तो ब्याह कर लेंगे, कोई दिक्कत कोनी। हाँ, जै अगला जै मना करेगा तो जबरदस्ती थोड़ी ना कर सकां किसे के गैल। या ही मैं सोच रहा हूँ, एक बार बता के तो देख ल्यां, के बेरा बात मान जा अगला। जिक्र करके देख लिए। अच्छा, माँ नू कह दे चाय बना के दे दे, मैं तो भूल गया था। जा, चाय। तै भी पाछे बतला लेना, ये बात 70 सुनाओगी मने। कोई ना। डांट एक कॉपी मेरी खातर भी ला दिए। इतनी चाय ना पिया करो, कम पी लिया कर थोड़ा। दिन में दो चाय पीऊँ यार, सुबह शाम ने। मेरी बात सुन, सवेरे सवेरे की चाय बहुत हो जाए है। वो तो बुढ़ा है बाबू और बुढ़ी होगी माँ, उनने तो 50 बार चाय चाहिए चाहिए, पर तू उनका गैल गैल लग गया रह, ता प्या दे, ता प्या दे। दूध ल्या दूंगी। सिर दुखै है, तो एक घूंट बना ल्या देगी, तो आपका अति भारी होगा, अति कृपया। अति कृपया। ल्याऊं सूं। ताई। हाँ बेबे, आ जा। आ गई। के बात, आज किस तरह दुखी हो रही है ताई? भारी ने तो धर दे, पैरां में कूड़ो मारण के लाग रही। ये के सोने के पां सैं तेरे, बैठ जा। आज के बात है, एकली दिखै, कोई है कोनी, कित गई? ये बेबे, वा मनीता अपणा पीहर गई सै, अर वा निशा भी उसके गैल चली गई। हाँ ताई, जवान छोरी को ना भाभी के पीहर में भेजणो ठीक काम ना सै। हे बावली, किसी बात करण लाग रही सै, हांड आगी, वा के साल दो साल खातर गई सै, 15-10 दिन खातर गई सै। ताई, गई तो 15-10 दिन खातर है, फिर वो कह्या करी, आजकल ने खबर खबर कोन सुणे के तू, वो कह्या करी, खुआण को नाम ना होवे, रोण को नाम हो जाए। ए बेटी, किमे इसी बात कोनी, म्हारे रिश्तेदार बहुत बढ़िया सैं। ताई, मनीता को भाई भी जवान हो रह्यो है। ए के पटमेली पड़ेगी तो, बालक जवान तो होएंगे, जामांगे तो। ताई, मन्ने तो ये ठीक बात लागी कोनी, आगे तेरी समझ है, ठीक है। ए बेबे, तू काल की टींगरी मन्ने समझाण आगी, मन्ने ज्ञान कोनी इन बातां का। ताई, मैं मानू हूँ तन्ने ज्ञान भतेरो है, पर बेरो है आजकल किस तरह पटमेली पड़ रही है, जगह जगह खबर सुणन ने मिली ही। ए बेबे, इसी बात कोन्या म्हारे, अर तू नू बता, तन्ने क्यूकर गेड़ा मार दिया आड़े ने? बस मैं तो गाल में के जाऊं थी, मैं बारी काढ़ता दिख गया जी, मैंने सोची लिया बूझ लूं ताई किस तरह बारी काढ़ा आज। तेरली सासू ठीक सै के? मेरी सासू तो ठीक सै ताई। चलो ले, बढ़िया सै बाण, अच्छी बात सै। तन्ने किमे चा पाणी तो पीणी हो तो अपणी बणा ल्या, अर मन्ने भी प्या दे, तू भी पी ले। अच्छा, थारे घर ने भी मैं ही चा पाणी बनाऊं? हाय, फिर म्हारे बहू कोन्या, ना तो वा बनाए दिया करे सै। अच्छा, मैं म्हारे घर ने ही कोन बनाऊं, थारे घर ने बनाऊंगी ताई, किसी बात करे। हाँ बेबे, यो तो मन्ने बेरा, तेरी सासू एक दिन बतावे थी, तन्ने तो उसके घणे छाती के पां ला रखे सैं। ठीक सै ताई, मैं तो म्हारे घर ही जाके बना के पी लूंगी, जाऊं सूं मैं तो। बता, इसी नकर्मी बहू आ रही सै, उसके भी जागे रहे सैं बेचारी के। अपणा काम और खुंडण ना आगी, लप लप करदी हांडी जाएगी। बात सुन रे, तेरे तो पिछली बार भी समझाई थी। अच्छा। और ये फेर वार्निंग दी हूँ, उसने आका ना देख जिए। वार्निंग पाछे दिए, पहले मैं 100 रुपये लिए थे गैलरी में, वे तो दे दे। वे दे तो दिए थे तेरे। कब दे दिए थे यार? यार 10 गोपाल, 10 करके तीन बार तीन नोट दिए थे तने, उनकी भी तू मेरे गैल कुरकुरे खा गया था। पूरे 95 रुपये दे रखे तेरे, 5 रुपये बच रहे। भाई नहीं। और सुना, कॉलेज कालेज आवे कोनी, के बात है? अरे तो बात क्या टाल है यार, मैं बात बताऊं, वा बात सुन तै। मन्ने नू कही थी, नेहा पर नजर ना गेर दिए, बता रहा हूँ। अरे उस पर नजर जावे भी तो कोनी, उस पर नीचे देखणा पड़ेगा, तेरा लेवल की। जबे तो कहूँ, मेरा लेवल की एक तो पाई है, उस पर तै डूब जा। नो, नो, बालक है यार, वा तो मेरे खातर। और नू बता, इतना नीचा नीचा करे, तेरा इतना ऊपर जी लाग जे है? ओ, उड़ते तीर आवे तेरे वर्गे घणे, उनके साथ खेल लूं मैं तो। सुन, एक काम कर ले फिर तै। बता। खड़्या होकर छतरी लाण लाग जा छाता पे। डायनासोर के जमाने का भालू है के तू थोड़ा सा? इंटरनेट लागण लाग गया छाता पे, छतरी कौन लगावे, थारे लाग रही है? अरे ओ, डट जा, ऑस्ट्रेलियन कंगारू। और फिर तू नेट ला लिए, चढ़ना तो उसमें भी ऊपर ही पड़े है। भाई, ये मैं तेरे साथ के जिदा बहस करूं? जिदा बहस करण खातर एक लेवल का आदमी चाहिए, और तू बिलो लेवल है। फिर भी भाईचारा में तने एक मौका और दूं हूँ, इस ढोल से पाछे ने एक पैड़ी ऊपर धर ले, थोड़ा लेवल मैच हो जाएगा। भाई, मैं भी तेरे तै एक बात कहूँ, थोड़ा सोच समझ के बोल्या कर, ना कदे रातों रात गायब हो जा। तू मन्ने गायब करेगा? दिन में तो तू नू दिखे, गोड्डा तेरा मुंह को भिड़ जाए, तू मन्ने गायब करेगा? के रे? अरे भाई। प्यार तै समझा दे, घणी देर होली, म्हारा घर आके बैठा है, रड़े। थारा कोन्या यो। अरे तो साइड आला तो म्हारा है। हाँ, यो म्हारा है। अरे थारा क्यां में सै? अच्छा, म्हारा कोनी थे। अरे गेट, अच्छा। और तो धक्के भर के ही है, सस्ते नशे ना करया कर। जब तो लोगां की झूठी बीड़ी पी पी के ने हो रहा इसा, म्हारा घर भी इतना थारा दिखा है। सस्ते नशे भी सस्ते रुपया में होवे। तेरी की ढाला गोबर की गैस कोनी सूंघता जो इतना मोटा हो रहा है। अरे रुपया इतना लांदा तू। अच्छा। उसने फेंक दी, तै निगाह नू रखे है, वो बीड़ी पीवे है, जड़ै फेंकेगा, उड़ै जागा भाज्या कुत्ते की ढाल, उड़ै तै ठा के। ओहो, और देख, घर किसका है, भी खोल के देख लिए। अच्छा, आज तो तेरा मेरा कर दिया है। अच्छा, तेरा मेरा हो गया ये। बीड़ी मार के ना तेरा मेरा पा गया, नहीं तो थारा थारा और म्हारा म्हारा। है चाहिए बे। खैनी खावे? है, गू खा ले, इसतै बढ़िया तो खड़ा है दे। मैं यार तेरा बटका क्यों मारूंगा? अरे के बात है, वो इसी तावली क्यूकर आण लाग रही है? के बेरा माँ, फोन आया था मेरी सासू का, वा नू कह थी भाई, दिन भर दिन भर नशा में तबीयत खराब होंदी जा है, उसके डेली के वे ड्रामे हैं, और खुद का बालक हो तो भाई संभाल भी लेवां, दूसरे का बालक तो डर लागे है। तबीयत खराब होंदी जा सै, तो उनने किमे इलाज इलूज कोनी करवाया, कह थी उसकी माँ। इलाज करवाया था, उड़ै लाग्या तो कोनी किमे, ना उसको कोई आराम होया, ना कुछ बात। यो भी करड़ा काम हो गया, देखी जाएगी। वो तो बार बार माँ तो नुए कहे है, भाभी तन्ने मार दूंगी, ये कर दूंगी, फलाण धिक्कड़। वे उस दिन उरे होए थे, वे डॉक्टर के उड़ै करे वा। और माँ, एक बात बताऊं, ये बेबे ने घणा बाहर ना भेज्या करो। ये जितनी बाहर भेजेगी, उतनी लोगां ने बेरा पाटेगा। इसमें या बात सै। सही कह सै भाई। आगे आगे रिश्ते जमा आणे बंद हो जाएंगे। होणे कोनी दे रिश्तेदार तो, रिश्ता है ना होने देंगे। रिश्ते तो जिब करेगी नहीं, ठीक होगी। ठीक। दिन भर दिन भर बात बिगड़ती जा बाबू। बात तो सुधरेगी, इलाज करवाओगी जिब सुधरेगी। तो कित इलाज करवावां, सारे तो दिखा लिया, देवी देवता पे ओड़ै दुखाणे हो, ओड़ै दुखा लिया, ये किसे डॉक्टर कै दिखाणे हो, ओड़ै दिखा लिए, इसका कोई आराम ही कोनी होंदा। रुपये भी वार वार धर लिए मन्ने तो इसके ऊपर के, के बेरा किस तरह के सुलझ जाएगी, किस तरह ना। पर कद आण की कह थी? इब आण लाग रही है। मैं तो नू कह था मैं आ जाऊंगा लेणे। अच्छा। फिर मैं कॉल ओड़ा ऑफिस में था, पहले कोई ना, वो आ जाएंगे आपे। भाई, अड्डा पर तो लिया और कहीं पर बैठा बिठू के ना दुखी होंगी, गर्मी हो रही है। कोई ना आया, पाछै वा फोन करेगी, तो बिठा ल्याऊंगा मैं। ठीक सै तो भाई, या भी चिंता आली बात बन गई घणी। मेरे तो नू समझ कोनी आ रही माँ, इस छोरी कै हो के रहा है, कौन सी बीमारी है जो डॉक्टर कै भी समझ कोनी आंदी, किसी और झाड़े आला कै भी समझ कोनी आंदी, जो या ठीक ए कोनी होंदी। मन्ने बेरा सै, इसकै के बीमारी सै। के बेरा सै तन्ने? बेरा हो तो इलाज हो जाए। के मतलब है माँ? कौन सी कहानी हो जो तम खुसर फुसर करे है? अरे के खुसर फुसर करां सां, या छोटी थी ना, जिब या पड़ गई थी छात पर तै, अर इसकै चोट लागी थी दिमाग पे, अर बस जिब पाछै ऐसी ऐसी हरकत करण लागी। फिर माँ, या ओट में बताण आली के बात थी? खोरा ही तो लाग रहा है। हो जाएगी। माँ, ठीक है। साची बता, या बात थी, कोई और बात सै? ना। कोई बात म्हारे तै छुपावै तो ना तू? अरे थारे तै के छुपाऊं थी बेटा, बात या ही सै। अरे इब होगी मुश्किल, के बेरा कद ठीक होवेगी या। इब आ जाए बेबे, फिर हॉस्पिटल में ले जा भाई रे, नू हांडण तै किमे फायदा कोनी, खामखा राज खुले घर के। अरे खुले तो राज, नू तो बेरा पाटा उस हॉस्पिटल में या ठीक होगी भाई। सारे हॉस्पिटल तो हांड लिया यार मैं। तो नू काम कर बेटा, उन धोरै फोन कर ले, कड़ै सैं काली, अर उन्हें लिया जाके। इब राह में थी, वा नू कह थी मैं अड्डा पे आया पाछै फोन करूंगी। ठीक सै तो ले आओ, ले मैं तेरे बाबू ने रोटी दे दूँ घाल के। निशा सुन तो। कौन निशा? तेरी समझ में ना आती। क्यों तमाशे करे है? उड़ै तै घर तै भी न्यूए भाज आई तू। मैंने कह दी ना, मेरा पीछा मत करे। और जिसकी है, जिसके घर आ रही है ना, उनके घर आ जा। क्यों बार बार मेरे पीछे आने लग रही है तू? जब तेरे ते हजार बार नाट ली, भाभी हूँ, भाभी हूँ। कोनी तू मेरी। मेरी बात सुन, मैं तेरी भाभी हूँ। जब तो मैं तन्ने म्हारे घरां लेके जा रही थी, उड़ै तै भी भाज आई तू। तू मेरी भाभी क्यूकर हो सके है? तू और क्यूकर होया करे है, किसी बात करे है? तेरे भाई कै ब्याही जा रही हूँ मैं। मेरे भाई कै तू ब्याही जा रही? तेरा दिमाग ठिकाणा सै के ना है? पागल वागल छोड़ राखी है के घरक्यां ने? हटे। तो सुन तो ले निशा, सुन तो निशा। निशा, आ गई बेटी? बहुत बढ़िया। इस आदमी खातर मेरा भाई मारा था ना, आज उससे को बदला ले। निशा, निशा, सुनो के जी, निशा। क्या हो रहा तेरे? इस लुगाई ने मैं मार के छोड़ूंगी। माँ सै या। कौन सी माँ? कड़े की माँ? ए, के कहण लाग रही है? के बात तो बता, बात के है? बेरा कोनी। अरे, निशा। पागल सै के तू? पागल मैं कोनी, पागल तो या हो रही है। इसने एक बार भी नू ना सोची अक वो आदमी क्यूकर तड़प्या होगा, अर तने क्यूकर मारया, उसका भेद नहीं लागण दिया इस लुगाई ने। तू किसकी बात बतावे है? निशा, अरे खड़ी हो। या कित चली जा 2 मिनट में अर कित आ जा है? किसकी बात करै है तू? किसकी बात करूं हूँ? उसतै पूछ, वा कौन है? अर मैं तेरे तै नाटी थी ना, मेरे पीछे मत आवे, तो तू क्यों आई है मेरे पीछे? किसी बात करे है, घर ना आऊंगी तो और कुआं में पड़ूंगी के? म्हारे तो भाई समझ में कोनी आ रहा, इस घर में चाल के रहा है? माँ। तेरे दिमाग में के चाल रहा है, के बोलण लाग रही तू? कदे भाई मर जा, कदे आदमी मर जा है, कदे या मर जा है। उड़ै 3-4 दिन तो ठीक रही, ज्यों ज्यों इसका ट्रीटमेंट होता गया और बेरा नी इसकै के के याद आण लग गया। मरेगी या लुगाई। मन्नै पिछाणन तै नाटगी, नू बोली, तू मेरी भाभी कोनी। माँ, इन्नै समझा नै। बेटी, के समझाऊं? या नू ना बोले, या नू ना बोले, या नू ना बोले, या नू ना बोले। निशा। उरै खड़ी हो। निशा, निशा। इधर, इधर। बोलूं सूं। माँ, के करण लाग रही है? हे, मन्नै ना बेरा, के भौंकण लाग रही सै या। इसनै पागलखाने में भर्ती करवा दो, या पागल होगी। अच्छा, मैं पागल होगी? मन्नै तू पागलखाने में भर्ती करवाओगी? सच्चाई नहीं बतावै अपने मुंह तै। कोई बात ना, आज तेरी पोल पट्टी सारी मैं पाड़ दूं हूँ। जितने भी राज है, जो भी बात है, आज मैं बता दूं हूँ ना। कौन है ये? मैं तो जानती कोनी, तू तो जानती ए पाओगी। और अगर इननै तेरी हकीकत का ना बेरा, तो आज मैं इनके आगे तेरी हकीकत लेकर रहूंगी। कौन सी हकीकत, कौन सी सच्चाई, के चाल रहा है? हमारे तो समझ तै बाहर होगी। या मेरी भाभी है और मैं इसकी ननद। भाभी ननद है? ऐसा बोल एक तो, अर के बकवास करै है तू? या माँ सै, शर्म कर ले थोड़ी सी, भाभी मैं सूं। मन्नै लागै थम सारे पागल हो रहे हो, अर नहीं तो इसनै अपनी पट्टी पढ़ा रखी है। पागल माँ कोनी, पागल तू हो रही है, इसनै 9 महीने पेट में राखी है तू। के बोल रहा है या? इसतै नू तै कोनी बेरा है। बेरा नी के भौंकै सै। तू तो अंकल चुपे रह। अंकल? नेहा, भूलगी के? याद दुआऊं? पाल पोस के तन्नै बड्डी करी थी मैं। माँ। के होठां नै दाबै आज? इस आदमी के खातर तन्नै मेरा भाई मार दिया। अगर मन्नै तुम पकड़ लिए, थारी चोरी पकड़ ली और मैं घर क्यां तै बताण चाली, तो के करया? नेहा। मेरा भी मुंह बंद कर दिया। नेहा। नेहा। चुप हो जा। मरेगी तू भी। माँ। छोड़ूं कोनी, मेरे भाई का बदला तो मैं लेकर रहूंगी, लेकर रहूंगी मैं। माँ, या जो कहण लाग रही है, वो बात सच्ची है। माँ, कौन नेहा? कौन थी या? अर के चाल रहा, के भौंकण लाग रही है, किमे तो बता दे। बेटी, या मेरी ननद थी, अर मैं घर चाल्या करदी। अर इसनै एक दिन हम देख लिए थे, अर या मन्नै मार दी थी। अर या मेरी कोख तै जन्म लेगी। अरे ये बात माँ तन्नै म्हारे तै छुपाई? हम तो तेरे अपने थे, तन्नै जामे थे। बेटा, मैं तो न्यू सोचूं थी, इसा के हो सकै है, अक मेरे जन्म लेके बदला लेवेगी। माँ, वो कह्या करै, करणी का फल मिल ए जाया करै इंसान नै। न्यू बता, जो पाली पड़ोसी उसका गला घोट दिया नी, इतने हाथ कोनी कांपे के? और हम भी न्यू सोचां, या भाभी भाभी क्यूकर रुक्के मारै है। के बात होगी भाभी, के कहण लाग रहे हो तुम माँ नै? मन्नै आज फेर कुछ कर दिया के? किमे कोनी करया तन्नै। बेटी, मन्नै अपने पाप लुकाण खातर अर या गला घोट के तड़फा तड़फा के मारी थी, तो आज मैं भुगतण लाग रही सूं। माँ, कुछ समझ में ना आ रही। तेरे तै माँ बोल्या करते, और आज के बाद के बोलां? माँ या इसकी भाभी? हैं? मेरी भाभी? अरे दिमाग चाल रहा के? इब ती तो मन्नै पागल बताओ थे तो मैं। बचपन तै तड़पदी आण लाग रही है, हर रोज इसनै सपने दिख्या करते, कोई गला घोटै है या हर रोज एक मौत मरी है। भाभी, भाभी, सपना आया करता, के, क्यों आया करता मन्ने सपना? बेरा लाग्या के तन्ने? आज पाछा कोनी आवैगा। अर तेरा बाबू ने अर मन्ने इस राज का बेरा था, पर हमने दोनुआं ने छुप खैंची राखी। ना माँ, म्हारा बाबू तो यो कोनी, बाबू तो कोई और था जो तन्ने छोड़्या कोनी। भाभी, भाभी, के बात होई, बता तो दे। क्यों आया करते मन्ने ये सपने और क्यों आवे हैं? मैं क्यों रोज अपने आप ने मरती देखूं हूँ? क्योंकि तेरा यो पिछला जन्म है, जो इब दोबारा यो पूर्व जन्म होया है तेरा, अर वो पिछली सारी बात तेरे याद सै, जो बार बार सपने में आके तन्ने सचेत करया करदे के तेरे साथ के होया था, अर तू उस सच्चाई तै पर्दा हटा सकै। वा रूह भटकी है अर शायद आज शांति मिली हो, पर आपकी माँ सै, तन्ने इसके गैल रहना हो तो रह, बाकी मैं इस घर में ही एक मिनट नहीं रह सकती। मेरी माँ, मेरी माँ कद थी या? मैं तो कोई और सूं, है ना माँ? बेटी, मेरे हाथ ते गुनाह हो गया, तो कम से कम तुम तो मेरा साथ ना छोड़ो। माँ। आज तू गलती की माफी मांगे है? अरे पाप करके लुगाई, आज तू अपनी गलती की माफी मांगे है? मेरा के होया था, मेरी तो सोच। मैं क्यूकर तड़पी थी, मैं क्यूकर मरी हूँ। जवानी में आके नै इतना अंधा हो गया है के आदमी, अक उसने नुए नहीं बेरा पाटदा के तू के करण लाग रहा है। लेकिन बुढ़ापा में हर चीज आगे आ जाया करे, हर गलती तै पर्दा भी उठ्या करे। हाँ बेटी। माँ, वक्त अपने आप ने दुहराया करे। इस आदमी का चक्कर में सब कुछ खत्म कर दिया मेरा। ठीक सै माँ, तन्ने जेल में तो के भेज। रुक जा निशा। आज या भी खत्म होवेगी। रुक जा। लक्की, एक काम करां, अड़ै तै सारे चालां, अर माँ, इसे आदमी के गैल जिंदगी बिता लिए। अफसोस है, तेरी चिता के कोई आग देणिया भी ना पावैगा। आज तन्ने तेरा हंसता खेलता परिवार खत्म कर दिया। आजा लक्की।